राम राम, गुड मॉर्निंग, राधा स्वामी। देखो, राधा स्वामी के फोटो आपने दिखा सकूँ हूँ, दिनों दाले के। ये मेरी सासू ने लिया था नाम, ये आपने आज दिखाऊंगी। आप सारी हाण पूछे जाओ हो ना कि मेरी सासू, ये मेरी सासू माँ का फोटो आप अच्छी तरिया देख सको हो। मेरी सासू 2000, उसने क्या करे, 21 ने एक्सपायर हुई थी, 2021 था और छठा महीना था, 9 तारीख थी। इनके कैंसर होगी थी खाण आली नली में, जो खाण आली नली नहीं होती, उसमें कैंसर होगी थी इनके। और ता कैंसर पे जब पता चला, जब लास्ट स्टेज थी वा कैंसर की, और ये बहुत बड़ी इसकी राधा स्वामी की भगत थी, जो राधा स्वामी दिनों द्वाला है, इसकी बहुत बड़ी भगत थी मेरी सासू। और तो प्रणाम सासू माँ। ये मैं आपने दिखाऊँ हूँ, ये आड़े मेरी माँ लोट रही है, यो है मेरी माँ ले रही है ओम शांति। इनके बुढ़िया के न्यारे न्यारे हैं नाम, ओम शांति का नाम मेरी माँ ले रही है। और बड्डा बुजुर्ग होए पाछे ये नाम लेवे हैं, ठीक है, अक ईब तो बूढ़े हो गए, और बूढ़े होती है नाम लेती है, सीधे स्वर्ग में जाएंगे। और चाहे जब जवान थे ना, चाहे किमे भी करया हो, चाहे ना करया हो, वे कर्म आदमी ने नहीं दिखते, पर बुढ़ापे में जाकर नू दिख जा है, अक भाई मैं इब इसका नाम ले लूँ, चाहे क्या का भी है, तो सारे दिन ये अनुज करवाइए, तो सलेन खा ली बेटा, जाइए एक बे, जाइए। म्हारी नु कहूँ ओम शांति ले लियो, पायां के विटामिन लगा लियो, विटामिन डी, धूप सेक लियो, अर ता पालक ल्याऊँ एक बे। ए, मैं तो दवाई ला रही सूं हाथां के, मैं नहीं चीरूं। अच्छा, ना चीरे। मेरी माँ के पा बहुत खराब थे, दिखा सकूँ हूँ। दवाई ली है मेरी माँ ने आयुर्वेदिक, अर ये पायां के लगा रही है। पायां का फर्क तो है उस टाइम ते लेकर और इस टाइम ते ही। मेरी माँ का शुगर भी बहुत सै, और है ना, फिर भी है ना, मेरी माँ मीठा, पेठे की हो, बिस्किट हो, केला हो, अमरूद हो, हाँ, और के मजाल, चाह में भी चीनी के दो दाने कम पड़ जान कहेगी, या फीकी चाह क्यां तै बणा ल्याई हो, ताता पाणी ही। और तो नू करेगी या, और मन्ने नू करे कि माँ शुगर आले आदमी ती मीठा कती बंद है, शुगर में मीठा नहीं खाणा चाहिए। माँ इस चीज़ का ध्यान रखा कर, शुगर में मीठा नहीं खाणा चाहिए। मन्ने है ना करेले मंगाए हैं, और इधर तो है ना सूती उठ कर नरना बासी, इधर तक करेले का वो प्या करूँगी जूस। हाँ, करेले का जूस तो है ना शुगर वो हो जाओगा, पी तो लेगी ना। अरे घणा कड़वा हो सै। कोई बात ना। जी हाँ, जीभ है ना मीठा खाने की आदत पड़ रही है ना, इन्हें कुछ कड़वा भी दे दे, शुरू कर दे। आज मैं आपने ना एक ऐसी चीज दिखाऊंगी, है जो कह्या नहीं करे, देखियो एक बार, आज आपने मैं ऐसी चीज तो वो करवाऊंगी। देखो, यो आ गया है वो मौसम जो मैं आपने दिखाना चाहूँ थी। हमारे गोसे पथने शुरू हो गए हैं, देख सको हो आप, गोसे पाथ दिए हैं। इब है ना गोस्यां में भूंड लाग गए हैं, और त भूंड की वजह तै ना जो धरती में है कम पाथे हैं इब जमीन में। और त ये डोलिया पे, ये जो डोली काढ़ रखी है ना प्लॉट की, इस पे यो पक्का है, इस पर कई लुगाइयां ने अपने गोबर पाथना शुरू कर दिया है। आप देख सको हो, हरियाणे में गोसे 2 रुपये का एक जावे है, पाछा सी तो 3 रुपये का भी चला गया था। और आपके उड़े के रेट है? मेरी माँ नू कहती दिल्ली में तो 5 रुपये का है, हैं? और आड़े पता ना कै का, इब मतलब थारे आड़े 2 का है, 5 का कद होगा, नू नहीं बेरा। और ये ड्राइवर साहब की गाड़ी खड़ी है, एक गाड़ी तो या खड़ी है और एक गाड़ी और आपने मैं दिखा सकूँ हूँ, एक गाड़ी वा खड़ी है। और तो ये दोनों गाड़ी खड़ी हैं, पता ना इनका, वो देनी है कि ये बेचनी है, खड़ी कर रहा है, अब पता ना के है, इन बातां का तो मन्ने नहीं बेरा। और अपने आप वो लेकर जा रहा है, वो कौन सी आ रही गाड़ी बड्डी वाली, वा गाड़ी लेकर जा रहा है। और ये खेत है ना, बा बू दिए हैं इनमें, जिनमें मान ले वा थी, बाजरा था, या मान ले जवार थी, सारी बा बू का कर दिया है। इब उस तई फसल तई दूसरी तई तैयार कर दिए हैं। चाहे तो इसमें सरसम बोएंगे। मैंने आप तक कई वीडियो में बताई है कि भैया आड़े पानी की सुविधा बहुत कम है, बोरिंग नहीं लाग रहा है, हैं, और तो बरसाती है जो भी कुछ है, हैं, बरसात के ऊपर। ये नहीं है कि सारे मतलब गाम में या प्रॉब्लम है, ऐ है सारे गाम में कोन्या, इस साइड में या प्रॉब्लम है अक भाई पाणी नहीं है इस साइड में, उसी रेतीली सी जमीन है। अर तो इब इसमें है ना वो करेंगे, सरसम बो देंगे अर चे गेहूँ बो देंगे। और आप मेरे बटोड़े की हालत देख सको हो, कितनी ख़राब हुई है, सारा फटवट मतलब वो हो गया है, ऊपर तै ख़राब हो गया है। और या थोड़ा सा गेरा था यो जो लिफाफा दिखे है, यो भी मतलब उड़-आड़ के पड़-पड़ा गया और वो हो गया, आंधी आई थी और कोन्या बस खराब हो गया। इब तो इनमें न्यू बताओ, न्यू का न्यू बेचण में फ़ायदा है कि इनमें तो गोसे बेचण में फ़ायदा है? या बात भी आप एक बार ज़रूर बताइयो, क्यूकर के फ़ायदा है इसमें। और आड़े साइकिल पे भी भरोटे ले आवे हैं, देख सको हो आप, साइकिल पे भरोटे हैं, ले आए हैं, और वे चले गए हैं मोटरसाइकिल पे, साइकिल पे नहीं, मोटरसाइकिल पे। और आजकल एक सिस्टम और चल रहा है, मोटरसाइकिल के पीछे है ना, वो लगवा ले हैं, वा रेहड़ी सी लगवा ले हैं, दो पहिया की, चार पहिया की भी लागे है, है ना, क्या करें, तीन पहिया की, चारा की नहीं, तीना की, और उसमें पीछे गेर ले हैं भरोटे, हैं, और जब ले आवे हैं। और इब है ना, मैं अपनी देखो भैंसा ने, डांगरा ने भीतर बांध दूँ, बाहर हैं। ये मैं जाऊँ हूँ, मन्ने जितनी भी बनानी थी, कहते हैं ना कि भाई बनाइयो वीडियो छोटी मोटी और गेरा करो, तो मन्ने इतनी ज्ञानी ध्यानी, इतनी तो बड्डे ब्लॉगर तो हूँ नहीं मैं, अक ले भाई घणी है बड्डी वाह है मेरी, पर भी जिसी भी है थोड़ा बहुत अपने हरियाणे का कल्चर दिखा दिया करूँ। अक भाई कब कब के के हुआ है हरियाणे में, कौन से उस पर के के है, के के ना है। ठीक है जी, जय राम जी की, राधा स्वामी।